सोशल डिस्टेंस भी बड़ी सुंदर पालन हो रहा बा पवन बाबा। जन्नी हमरा देखे सही कुछ हो ना हो, सारी नियम गरीब जनता पर हमनी पर लागता। 2 महीना पहले मोदी जी के रैली में 2-2 लाख लोग रहता लो, तेजस्वी जी के रैली में 2-2 लाख लोग, नीतीश के रैली में 2-2 लाख लोग। हमनी के बेर कोरोना रहा, वो लोग के बेर कोरोना अपना बहनौरा राखी बनवावे चल गए रहा। आज होता कि मास्क लगाओ, काहे मास्क लगाई भाई? तो मुंह में छेद बा, कोरोना ढुक जाई, नाकी में छेद बा। अच्छा ओकरा ढुके के मन करी तो ये 3 गो छेद बा, देहिया में और छेद नहीं खेवने से चल जाई, कानों में चल जाई, आंखों में चल जाई, रोमा रोमा में छेद बा, बहुत छेद बा। कितना देर मास्क लगाइबो? कम से कम सुबह शाम तक मास्क हटाइबो तब ना ढुक जाई। तू ही पहाड़ माई जग के मतारी, आइल महामारी यही में कोरोना बीमारी। ये सरदा माई आकतन कीरी पत खाए, ये देवी माई आकतन लाज के बचाए। रह जाए बाबा गुडो भैया जे 10 वर्ष चेयरमैनी हम तो खड़ा होकर मैं असमर्थ बने, कुर्सी ना लगी। लालू पांडे जी एगो माला रहुआ अपने हाथ में बनाए पहनाई, फिर अगला में जीतत नहीं रहुआ, जीतत तो बोला जरूर एगो माला लेनी, उनके शुभकामना बरुआ संगे 21 रुपया पुरस्कार हमारा के देनी। सरदान भैया के बार बार प्रणाम करते जा, भगवान फिर मौका जरूर दी है। हर दल के रुपया लुटौनी भोला दानी पद प्रतिष्ठा बनौले रहे। में ही बहुत बहुत पुरस्कार चाचा देनी हार्दिक प्रणाम। संगे संगे यादव परिवार के हजारों हजार रुपया आई। बुनेला यादव जी पुरस्कार दे रहा बने। शाहपुर लकड़ बाबा का पुरस्कार आई, हार्दिक प्रणाम करते हैं बाबा के पौलगी करते हैं बार बार। बुनेला यादव जी हैं, जरूर जरूर जा भी लगाइए दे हलो। हमने भोला दानवा के बनौले रहे, बुनेला भाई जहाँ रहे पद प्रतिष्ठा बना रहे, पार्षद के चुनाव भी लड़ बानी। हे माई तू चाह देबू तो पर्वत कराई को देबू, राई के पर्वत को देबू, निमन के बाउर बना देबू, बाउर के निमन के देबू। रातों रात एगो भीख मांगे वाली रानू मंडल बंगाल राना घाट स्टेशन पर भीख मांगत रहली। चौकीदार साहब आनी थाना के यादव जी के बार बार प्रणाम करते हैं जा, सैकड़ों रुपया पुरस्कार। स्टेशन पर भीख मांगत रही रानू मंडल, कोनो लड़का डाल दहलस मीडिया पर, रातों रात स्टार बन गई। रंगलाल भैया भी पैक्स अध्यक्ष बैठल बने, वहां का भी हार्दिक शुभकामना बा। पवन बाबा ने हार्दिक शुभकामना बा। रानू मंडल रातों रात स्टार बन गई, बॉम्बे में बिल्डिंग लिया गई। कृपा बिगाड़ दी है तो रातों रात नीचे ढा दी है तारा। कैसे याद करिए 1999 ओ शतक में डायमंड स्टार राधे श्याम रसिया के लिखात रहे। कृपा बिगाड़ दिल बड़ी, आज इतना बढ़िया टेम्पू हाँकता रहे। अच्छा नेशनल ब्रदर्स सोनू भैया होता नहीं, सोनू भैया का भी शुभकामना करते हैं। भोला दाई रोशन को बनौले रहे। हाँ, जरूर जरूर। चाहे लू तो पर्वत के देलू राई, चाहे लू तो पर्वत के देलू राई। रुपया के बरसात हो गई, ढहा लक्ष्मी ढहा। लॉकडाउन में बड़ी गजन हो गई हमने के।
भोला दायरो सबके बनौले रही राउर ना मौका बा मुन्ना यादव जी हजारों हजार पुरस्कार देनी एक कुर्ता वाला भैया के तो नाम ना जानी हम राजू फल दुकान पूर्व वार्ड पार्षद हजारों हजार रुपये लुटौनी भोला दानी पद प्रतिष्ठा बना ई एगो बात कुंवर जी सही कहले हन तो सब गलती कहले बानी ई एगो बात हम मानत नहीं हम यूट्यूब पर भी कहले बानी अपना कैसेट में भी कहले बानी आरा बोलिए के जोड़ा कोनो जिला ना हो सुने खातिर बहुत कुछ सुनेला और जिला में रात भर गई तो 150 सना पूजेला हां जी आरा बोलिए जिला हो हम कहत नहीं फिर यूट्यूब पर डलेबो करिए में कोनो हम शिकायत नहीं करो भगवान रो सबके बनौले रही धन होके तो मनो होके के चाहिए हां जी 1 करोड़ का मालिक बड़ा तो 20 लाख के गाड़ी पे घूमो अभी ना जे कोनो बैंक में जमा बा बिना मोटर गार्ड के साइकिल से शाहपुर बाजार घूम के 5 छिड़क लेता रहा कुर्ता पर धन भगवान देश तो मन भी चाहिए ऐसा नहीं चाहेलू तो पर्वत के को देलू राई पापी के भीतर देलू पापी के भीतर देलू पापी के भीतर देलू जग जननी माई पापी के भीतर देलू जग जननी माई मनीष यादव जी के परिवार में डाली जा ये संजय यादव सब व्यवस्थापक बानी लो रवा के तो ढेर दिन पर देखले बानी हम अच्छा हमरा पवन बाबा के बबुआ बानी नु पवन बाबा के बाबा एगो लोग नहीं हो तो ब्राह्मण के पैसा हमने के लेवे के ना हो राती खाली ब्राह्मण के आशीर्वाद में ढेर राती खाली हो जाला हां सवेरे मिला के दिहलो जाला दे दे मिला के रउआ बुझो बाबा सबके पनलगी करते हैं जा पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे मनीष यादव जी का भी शुभकामना करते हैं लालू बाबा कहने की जरूर नाम धरी रहो हम पे ठीक बा बाबा नाती हैं यहाँ हाथ जोड़ी माई मोरी पाँव परतानी दिनेश जी के हमारा भाई बानी दिनेश व्यास जी के हार्दिक शुभकामना करते हैं भगवान वो सबको बनौले रहे मुन्ना साउंड सर्विस सैकड़ों रुपया संजय भैया जो जुटान लॉकडाउन में कह देनी ये जुटान रहुए नाम के एक आदमी करे ले सकौटी में हाथ जोड़ी माई मोरी पाँव परतानी रहुरे कृपा से आजू ई गीत गावतानी ये सरदा माई आकतानी स्वर के सजाए ये दूनी माई आकतानी गिरी पटकाई जननी है कि पंखा के हवा पर उड़ जाता है फाड़े में भर फाड़ हो गई भोला दायरो सबके बनौले रही कुल माफिया है लोग कही के है लो ना बताए ऋषभ भाई के हमारा मित्र साथी लो बा हार्दिक अभिनंदन करते हैं जब भोला दानी पद प्रतिष्ठा बनौले रही यह शुभकामना करब जा और बा हमारे जे रथवा के लगा मरौदा हथवा हमारे जे रथवा के लगा मरौदा हथवा एही से शरण में ये मैया एही से शरण में हां एही से शरण में झुकल बाटे मथवा
दर्शनवा अरविंद अभियंता के पुरावा यार मनवा एगो माला ले ला दिनेश पे आसी यही क्षेत्र के बाड़ो भगवान तार पद प्रतिष्ठा बनाई सैकड़ों रुपया पुरस्कार भी आई भोला दायर वसूल के बनौले रही कहिया ले देबुए माई हमें दर्शनवा अरविंद अभियंता के पुरावा यार मनवा ये सरदा माई आकतनी गोदिया में उठाई देश के भविष्य है तने वो माला पहले ले पिंटू मास्टर साहब अरे सजाइना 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 कुर्सी लगाओ बबुआ कुर्सी लगावा 3 हो जाए जल्दी लगावा कुर्सी ताड़ा तोड़ी कोर ताड़ा तोड़ी गाड़ी के कोई ले जा हाँ ना ना ई गाड़ी ले हमने एक घरे इतना पब्लिक गरम भी है बड़का स्टार लो को हाँ कोई जना पिटाता रहे जेल में जाता रहे ऐसा तो नहीं है और सावधानी बरत कहां ईटा चल जाए कोनो तो नहीं खे गाड़ी ले हम तरह कहे कि हितैल बड़ा पहुना येल बड़ा कहीं नहीं तो हम गलती ना कहीं हमरो हितई बा जे भी बैठल बा सबकर हितई पड़ला कहीं ना कहीं संतोष भाई हमरा 500 रुपया पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम बा सबकर हितई बा हमरो बा वो सबकर बा तो हम गलती थोड़े कहीं निशु बड़े ही जब बगल में रवा शाहपुर में निशु उनका घर कर संबंध हितई हो तो हम कौन गलती कह ले तार हितई है तो हमरो हितई है ना भाई हमें शिकायत थोड़े कहीं लेकिन तू बहुत फुहर बोलता भाई हमारा बेंजियो ले कहत रहे बजावले साजन मेरा उस पार है कहां बजावले कितना सुंदर धुन बजावले अइलू तो दियवा बार के जा मैया के आरती उतार के जा एकर माने भगत बाड़े इहे नियम हो व्यास कोनो भजन गाओ त गणेश जाई ना लाज बचाई ना त बेंजो लगे उत्तरदायित्व तो बनेला रिस्पांसिबिलिटी बनती है कि वो भी भजन बजाए वो बजा उसकी बोलबम के नारा बाई है सारा बत निमन लागी ई ना जे हम गाओ त गणेश जाई ना लाज बचाई ना आ त लई लो भर देश की नैहर के मिलल ह पलाई के पलंग करे चू मैं कल हंस दिए बुढ़ो लोग कहि कि ब्याह जीव ठीक बा
बेंजुएला रोगे दे लायक हो गइल बा हालांकि नियम के मानता अपना बिहार में सुनो भैया दू गो चीज हम देखनी हम एगो भक्ति आ एगो आसक्ति आ दोनों के दशा एके बा पवन बाबा पूछी कैसे कैसे भक्ति में राम जी कहीं लौकत रहे कृष्ण जी शंकर जी आ तबो सभे भक्ति करता लौकत नहीं खेलू भक्ति करता लेकर माने कि श्रद्धा भाव से खोजबो ताई न तो काल कृपा क दिलु भेटा जाइलु आ उहे दशा बिहार में नीतीश कुमार शराब के क देले बड़ा कहीं कोनो दुकान में पहलवान जी लौकत नहीं खे लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर घरे घरे गलती ना कनी हम तने गणेश जी के दरबार में चले के बाबा दिखाई यह परिवार हमालिक एक ही कक्ष में समकक्ष बैठ के पक्ष विपक्ष अपना लक्ष्य के प्राप्ति करे एक आध कोई सनो लइगा वो लयदार के नगरी है कोनो गांव है जिला में नहीं खे 5 गो गायक ना हो खस 5 गो वादक ना हो खस लय तो सभे गावल के भारत शर्मा न हो जाई खेसारी पवन जी कतनो बढ़ल बालो प्रमोद प्रेमी तो भारत शर्मा हलो ना ना उहे गोलर ले बहुत दिन पहले कि पियमा सिवान से अरियन हर भइले देवर तन देही आपो मिथिलेश पहलवान जी बीएमपी में जो मंत्री बनी डुमराव बक्सर से पुरस्कार बहुत बहुत दिले बार बार प्रणाम करते हैं जब पद प्रतिष्ठा बनल रहे यह शुभकामना करब जा ऐसा न लय कुआं जी तनी गावे का प्रयास करी कौन बाबा गलती ना वो कहां वाला करा गौरी गणेश के अरे सुमिरन में बुलाई आई बाबा आई